उनके खिलाफ अगवानी में धरणो जारी है। सन जो सिंध के इतिहास में सिंध की सियासी तारीख़ में क़ौमी मरकज़ की हैसियत रखे तो सन के खिलाफ परवेज़ मुशर्रफ के दौर का वठी साज़िशूं रियासत की तरफा थींदियूं आयूं आहिनि। हुक्मरान जेको बि हुक्मरान ईंदो आहे वो हुक्मरान साईं GMC के फ़िक्र का ख़ाइफ़ थी करे सन जी रस्ता रोक ही इन बेरे भी अज सुबह जो सवेरे सन जा रस्ता मुकम्मल तौर ते जेको आहे वो छावनी में तब्दील हुआ। उन खां अॻु में गुज़िरियल हिकु हफ़्ते खां वठी पूरी सिंध के अंदर क़ौमी कारकुननि के खिलाफ रियासती ऑपरेशन जारी हो। पुलिस ऐं ॿियनि इदारनि जे हथां लातदाद माण्हू गिरफ़्तार थिया, जंहिंमें GS महाज जो सीनियर वाइस चेयरमैन अज़ीज़ुल्लाह भुट्टो साहब वो हिन वक्त ताईं जेल में है, लाकम में है। उन खां अलावा केतिरनि ई क़ौमी कारकुननि खे साईं जी सालगिरह खां अॻु में गिरफ़्तार किया। अॼु जॾहिं सन में साईं GMC जा पैरोकार पुरअमन तरीक़े सां संदसि सालगिरह मल्हाइण अचनि पिया त सॼी सिंध जे माण्हुनि ॾिठो त कीअं बर्बरियत जो ऐं वहशत जो मुज़ाहिरो कंदे उन्हनि ते सिधियूं गोलियूं हलायूं, साईं जे मज़ार ते गोलियूं हलायूं हुई। इहो सिंध जे लाइ लम्हे फ़िक्र अफ़सोस तकलीफ़ जी अज़ियत जी ॻाल्हि आहे त साईं GMC जे क़बर ते गोलियूं हलायूं। उन करे असां अफ़सोस तकलीफ़ ऐं पीड़ा में पिया आहियूं। अॼु असां धरणो बि न करे आहियूं त सन जे ख़िलाफ़ सन को दहशतगर्दीअ जो, इंतिहा पसंदीअ जो, ॾाढ जो, जबर जो, इस्तिसाल जो मर्कज़ थोरी आहे। सन अमन जो, इत्तेहाद जो, रवादारीअ जो, आज़ादीअ जो, फ़िक्र जो, प्यार जो ऐं मोहब्बत जो मर्कज़। उनके खिलाफ़ रियासती एतरी रियासत छिती थी पई आहे, हुक्मरान छिता थी पिया आहिनि, जॾहिं त उन्हनि खे दहशतगर्द नज़र नथा अचनि, कातल माण्हुनि जा नज़र नथा अचनि, वहशी ऐं ॾुहारी जेके आहिनि उहे माण्हू मारींदा था वतनि, स्कूलनि में ॿार मारींदा था वतनि, बम हणनि था। उहे हिननि जे साफ़ कार्नर ते पर क़ौम परस्ती जी ॻाल्हि कंदड़ साईं जी निशान ते इन करे हमलो थियो आहे मज़म्मत कयूं था, पर उनजे खिलाफ़ अवाम में वञी एहतजाज भी कंदासीं। ही धरणो उन सिलसिले में सन सिंध जी क़ौमी सियासत जो मरकज़ आहे। सन अदम तशद्दुद जी सियासत जो मरकज़ आहे। सन सिंध सां मोहब्बत जी सियासत जो मरकज़ आहे, जिते हमेशह नॉन वायलेंस मूवमेंट जी सिंध मां पहिरीं शुरूआत थी। असां 119 सैयद जे जनम ॾींहं ते उनखे ख़राज पेश करण पिया वञूं। हिकु हफ़्ते खां वठी ऑपरेशन जारी आहे। वर्कर, उहिदेदार, लीडर सभु गिरफ़्तार आहिनि। भई तव्हां औरतूं ॿार वञनि था उन्हनि जो तव्हां चओ था तलाशूं वठंदासीं। सन दहशतगर्दी जो मर्कज़ हिकु हफ़्ते खां वठी रोड रस्ता बंदि आहिनि त माण्हू सन न वञनि। एतिरी पुलिस रेंजर्स ऐं हुकूमत अगरि चाहे हा त को अफ़गानी सिंध में दाख़िल न थी सघे। तव्हां अफ़गाननि खे नथा रोकियो, बर्मी बंगालनि खे नथा रोकियो, मनुष्यात फरोशी के नथा रोकियो, करप्शन के नथा रोकियो, सिंध में धाड़ेल राज के नथा रोकियो, ज़रदारी माफ़िया के ज़ुल्म ऐं बुख ऐं बर्बरियत के नथा रोकियो। ज़रदारी जेका बर्बरियत कई आहे सिंध में जो माण्हू मवेलनि जी मानी न खाई सघनि, उनखे तव्हां इख़्तियार ॾिनो आहे त सिंध तबाह करे ऐं सिंध जे तामीर ऐं भले जी ॻाल्हि करण लाइ पंहिंजे अज़ीम रहबर के ख़राज पेश करण लाइ उते वञूं था। तव्हां गोलियूं था आणो, ॿ कारकुन हिनमहिल तव्हां ज़ख़्मी करे विधा आहिनि। सॼी सिंध में तशद्दुद कयो अथव, थाणा भरिया पिया आहिनि। हीउ ज़ुल्म आहे। असां हुन ज़ुल्म जे ख़िलाफ़ पुरअमन एहतजाज कयो आहे त ॿई ज़ख़्मी नौजवाननि जूं FIR अॼु ऐं सन जी बर्बरीअ जी FIR बिलावल ज़रदारी ऐं मुराद शाह ते दाख़िल कयो। इहे ॾोहारी आहिनि सिंध में इज़हार जी आज़ादी ते बंदिश आहे। इहे जमहूरियत जा कातिल ऐं वेरी आहिनि, इन्हनि खे ॿधो इहे सिंध जा दुश्मन आहिनि। तव्हां डिजिटल आदमशुमारी करायो, तव्हां MQM खे गॾियो, दहशतगर्दनि ॾोहारनि ऐं चोरनि खे गॾियो,
वतन परस्त सुंदर आशिक गॾिजनि ऐं उन्हनि जे मथां तशदुद कयो जो मंज़ूर न आहे। तंहिं करे असां अॼु खां वठी इहे एहतजाज जी शुरूआत कई आहे। GSN महाज़ जे कारकुननि खे चवां थो, GSN महाज़ जिस्कम ऐं SUP जूं एहतजाज जेके सुभाणे थींदा उन में सभु कारकुन शरीक थियनि। गॾियल एहतजाज कयो।